छत्तीसगढ़ म सैकड़ों चिटफंड कंपनी म लोगन मन के डूबे करोड़ों रुपया के वापसी बर शासन द्वारा आवेदन जमा करवाए जावत हे, जेकर आखिरी तारीख होए के सेती जम्मो तहसील के एसडीएम कार्यालय मन हजारों लोगन के भीड़ उमड़ पड़िस। राजनांदगांव एसडीएम कार्यालय म हजारों लोगन के लंबा कतार म लगे लोगन मन ले जब हमर चैनल न्यूज़ 36 के रिपोर्टर बात करिस, त लोगन मन कहिस के फार्म जमा करे बर शासन डहार ले छइहां अउ पानी के कोनो व्यवस्था नइ करे गए हे। संग म लोगन मन कहिस के फार्म जल्दी जमा करे बर पइसा के मांग करे जावत हे, जेन ल लेके लोगन मन म काफी नाराज दिखिस। किया जा रहा है, उसका फॉर्म जमा करने के लिए आया हूँ। यहाँ बहुत भर्राशाही चल रहा है आज, और आज लास्ट दिनांक है और यहाँ पर ऐसे बड़ा घिनौना हरकत हो रहा है कि यहाँ पर उनके, क्या बोलते हैं, एजेंट लोग आ रहे हैं और बोलते हैं कि हमें 100-50 दो, हम अंदर से फॉर्म डलवा सकते हैं करके। ये बहुत बड़ा घिनौना काम हो रहा है सर यहाँ। अब शासन से उम्मीद है मेरा कि ये सब चीज़ को रुकवाए और इनके ऊपर कार्रवाई हो। नाम लालचंद साहू है और मैं राजनांदगांव के छोटे से गांव गठला के रहने वाला हरों। और यहाँ पास में जैसे कि आप मन देखा तो बहुत भीड़ लगे हुए हैं। का चीज़ के लिए? चिट फंड कंपनी के जो भी कार्यक्रम अभी होइस हे, है ना, और ओला जमा करे के लिए हमला यहाँ पास में बहुत कम समय देगे। चलते, लेकिन उसमें जो आदमी को लेते हैं, अलग से काम करके देते हैं, उससे पैसा लेते हैं, उसकी बात वो नहीं करते। तो चाय पानी के लिए पैसा मांगता है, दो करके सीधा के देते हैं उसको अंदर से। जमा कर रहे हैं बॉन्ड को, तो पावती मिल रहा है कि नहीं? हाँ, मिल रहा है, पावती दे रहा है, पावती दे रहा है, रसीद दे रहा है।